আমার বিড়িখোর বন্ধুর অবস্থা। দেখ বন্ধু, তোর ছোটবেলার ভিডিও পেয়ে গেছি। झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम। चंदा चुराऊंगा, तारे भी लाऊंगा, सूरज झुकाऊंगा तेरी कसम। আর যাব না বেগুন তুলিতে ললিতে, আর যাব না বেগুন তুলিতে, হাতে নাতে পড়লাম ধরা। বারো ভাতারির সাথে প্রেম করার পর আমার বন্ধুর অবস্থা। प्यार झूठा था जताया ही क्यों, ऐसे जाना था तो आया ही क्यों। तमन्ना हमें तुम्हें अपना बनाए, खुशी खुशी